ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, कुड़िये सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े ग्रां। तुस आओ साढ़े ग्रां, कदें आओ साढ़े। दर्शको, किन्ना कठिन सफर ऐ, तुस दिक्खा करदे ओ। एड्डे एड्डे पत्थरें दे बिच्च रस्ता निकलियै ते उप्पर बिल्कुल अस दिक्खने पे उप्पर टाप दे उप्पर इक पठार ऐ, जिस पठार पर बाबा युगधार दा मेला लग्गे दा। उत्थूं तगर पुज्जने दा अस प्रयास करा करने आं। साह् कन्नै साह् नेईं मिला करदा, क्योंकि सफर बड़ा उच्चा ऐ। 3 घैंटे लगातार चला दे और फिर जाइयै पठार पर पुज्जना। अजें लग्गा पर अद्धे रस्ते पर अस पुज्जे आं। हून उप्पर जाइयै दिक्खने जेह्ड़ा मेले दे रंग, खास करियै आखदे भाई तपस्या करो, मेह्नत करो, तां गै कोई शैल चीजां अस थुआढ़े तगर पजाई सकने आं। हून थुआढ़ा बी फर्ज ऐ इ'नें चीजें गी लोकें तगर पजाना। शेयर जरूर करा करो भाई, दिक्खियै, दिक्खी लैओ साढ़ी मेह्नत तुसेंगी लब्भा दी, किन्नी मेह्नत करनी पौंदी ऐ, किन्ना थक्कन हुट्टन होंदा ऐ। अस एह् जेह्ड़ियां दूर दराज इलाके दियां सांस्कृतिक धरोहरां ओह् थुआढ़े तगर पजाने दा। साह् चढ़े दा बुरा नेईं, माफी चाह्ङ, पर तुस समझी सका दे। जै बाबा दी। दर्शको, जिस जगह दे उप्पर अस शुरुआत कीती ही, बड़ा लंबा सफर तय करियै उप्पर पठार पर पुज्जे आं, जित्थै अज्ज जुगधार दा मेला लग्गे दा। मेले दे बिच दिक्खा करने आं, मते सारे शरधालु जेह्ड़े न, अपनी पैदल यात्रा करियै, कोई 7-8 किलोमीटर पैदल यात्रा करियै इत्थै आए दे न। काफी संख्या दे बिच तुस दिक्खा करदे मेला लग्गे दा, और मेले दे बिच सांस्कृतिक जेह्ड़ा आदान प्रदान बी होआ दा। किश कलाकार जेह्ड़े इत्थूं दे लोकल न, ओह् गीत बी गा करदे न, और किश अस दिक्खा करने कि प्रशासनिक अधिकारी बी जेह्ड़े आए दे न, इत्थूं दा प्रशासन गी दिक्खा करदे न, तहसीलदार चनैनी बी आए दे न, होर मते सारे अफसरगण इत्थै आए दे न, और मेला प्रबंधक कमेटी कन्नै गल्ल कत्थ बी करगे अस, उं'दे कोला जानगे कि खास करियै ऐसी जगह पर एह् मेला जेह्ड़ा सुचारू रूप पर चलाना और इन्ना दूर दराज इलाके पर लोक चलियै औंदे न, लोकें दी आस्था दे उप्पर बी अस लोकें कन्नै बी गल्ल कत्थ करगे। हून एह् मेले दे किश होर रंग न, ओह् थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। चलो जी। दर्शको, जेह्ड़ा कठिन परिश्रम करियै अस इस पठार दे उप्पर, खास करियै उप्पर जेह्ड़ा टाप दिक्खा करने आं युगधार दा, उत्थै अस पुज्जे आं। और इस टाप दे उप्पर जिस शक्ति दा सचमुच अस दिक्खने आं, लोकें दे बिच आस्था दा ओह् प्रभाव ऐ, जेह्दे खातर लोक इत्थै चढ़ियै आवा करदे न। ओह् मंदर ऐ, छोटा जेहा मंदर इत्थै, ओह् बाबा युगधार दा। उस मंदर दे दर्शन करोआई, उं'दा आशीर्वाद थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। साढ़ियां भामें लत्तां टुट्टियां, पर अस जरूर पुज्जा करने आं। एह् लोक जेह्ड़े न इत्थूं दे, जिन्नी इं'दी मनोकामना एह् बाबा पूरा करदे न, ते लोक ते औंदे न मेला दिक्खने गी, और इं'दे कोला आशीर्वाद बी प्राप्त करदे न। ते अज्ज बाबा जी दा आशीर्वाद अस थुआढ़े घर बैठे दे बी पजाने दा प्रयास करा करने आं। अस दूर दराज इलाके दा चलियै जिसलै इस इलाके च आए, चनैनी क्षेत्र दे बिच सामनै प्हाड़ी दा पठार जेह्ड़ा लब्भा करदा उप्पर, जिसलै बिल्कुल एह्दे कोला उप्पर कोई हून मिगी लग्गा दा कोई चोटी नेईं ऐ, लास्ट चोटी एह् ऐ। इस चोटी पर आइयै जित्थै बाबा जी दा बास ऐ, ओह् दस्सा ने सामनै साढ़े, मेरे ख्याल च केह्ड़ा इलाका पौंदा जेह्ड़ा सामनै साढ़ा नत्था टाप पौंदा ऐ सामनै। और तोहें पासै पचन टाप आई गेआ, जी। पार सुद्ध महादेव दा जेह्ड़ा उप्पर एरिया ऐ, सुद्ध महादेव साढ़ा जेह्ड़ा शिव जी दा मंदर ऐ, ओह् ते देहरा टाप आई गेआ। पिच्छें चली जाओ तुस, सीरा आह्ले पासै बसंतगढ़ आई जाओ, शिवगली आई, उद्धरा मुड़ियै तुस औगे ते ब्याना चौं औना, ब्याना चौं जेल्लै साढ़ा ओह् सारे अग्गें कवर करियै माता पठारा दा मंदर औना, माता मराड़ा दा मंदर औना। मंदर अस मत्था टेकना, कुलदीप जी मास्टर होर न साढ़े कन्नै लभदे न एल्लै। ते इत्थै मत्था टेकियै ना आशीर्वाद बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना ऐ। जै हो बाबा, जै हो। हे बाबा युगधार। बाबा जी। तो दर्शको, एह् स्थान जेह्ड़ा बाबा जी दा नाग रूपी एह् देवता न, क्योंकि साढ़ी धरत जेह्ड़ी ऐ नागें दी गै देन ऐ, और पानी जेह्ड़ा जिन्ना बी अस दिक्खने जल स्रोत ऐ, ओह् सारा नागें दी देन ऐ। और नाग देवता इ'नें उच्चे स्थानें पर औंदे न और इ'नें स्थानें पर बसदे न। इत्थै लोक आइयै मत्था टेकदे न और अपनी मनोकामना पूरी करदे, रुट्ट चढ़ा करदे न, लोक मत्था टेका करदे न, अपनी मनोकामना करा करदे न। में अपने कैमरामैन गी आखङ उं'दे अंदरा दर्शन बी इक बारी करवाई लैन, फिर बाकी गल्लां अस बाद च करने आं। दर्शको, जिसलै अस दिक्खने आं भई मेले लगदे न, मेले मसादें दे बिच बड़े जेह्ड़े अस दिक्खने आं स्थानीय कलाकार होंदे न, ओह् आइयै अपनियां हाजरी दिंदे। कुछ बच्चियां किट्ठी होई दियां न, इं'दे हत्थ च माइक ऐ और एह् कुछ गीत डोगरी गुनगुना करदे न, कुछ भेटां गा करदियां न। इं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने। बच्चू, केह् नांऽ ऐ तेरा? सुषमा देवी। सुषमा, केह्ड़ी जगह दा आए ओ? सत्यालता से। लाग्गै पैदल किन्ना चलना पेआ? 1-1.5 घंटा। 1-1.5 घंटा चलना पेआ। लत्तां हुट्टी दियां ते जबान च बाबा जी दा भजन चला करदा? हां जी। थुआढ़ा केह् नांऽ? कमलेश केसर। कमलेश जी, तुस बी? अस ते मल्हार दे रैह्ने वाले आं। मल्हार दे रैह्ने आह्ले। हां। किन्ना अच्छा लगदा ऐ ऐसी जगह पर मेले च? बहुत अच्छा लगदा है, बहुत अच्छा दिल करदा है भजन बोलने, डांस करने, बहुत अच्छा लगदा है इधर आइए। अपने जेह्ड़े पारंपरिक गीत होंदे न प्हाड़ियें, ओह् बी गीत बी औंदे न तुहानू प्हाड़ी गीत? ते हून केह्ड़ा गीत सनाना तुसें? जिंदगी सोह्नी शिकवे की करिए। चलो, जिंदगी सोह्नी शिकवे की करिए, शिकवे हून तुस बी छड्डी देओ, क्योंकि अस ते बड़ी दूर आए आं टुरियै, साढ़ियां लत्तां हुट्टी गेदियां। हून एह् गीतें दे कन्नै अस थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करना। पैह्लें तुस जिंदगी सोह्नी आह्ला गीत ऐ, ओह् शुरू करो। जिंदगी सोह्नी ऐ, शिकवे की करिए, अग्ग लगे टैंशन नू, दुनिया दी सैर करिए। जिंदगी सोह्नी ऐ, शिकवे की करिए, अग्ग लगे टैंशन नू, दुनिया दी सैर करिए। गड्डी दियां दो लैनां, बिच लगी तार होवे, दिल वाली गल्ल करिए, नाल बैठा यार होवे। दिल की बाल सोह्ने किस नाल धोंदे ओ, राज सानू दस्सेआ ही नेईं, खुश बड़े रैंह्दे ओ। सचमुच राज दस्सेआ निं, सिल्की बाल ते अज्जकल उ'आं ग्राएं च बी चला करदे, प्हाड़ी इलाके बी शैम्पू पुज्जी गेदे न, सिल्की बाल तां गै होंदे न। इक चीज में पुच्छना, अज्ज तुसें सोह्ने जे कंगनू बी ते एह् झुमके बी पाए, एह् मेले दे खरीदे न जां पैह्ले दे खरीदे? पैह्ले दे शूटिंग पर खरीदे दे असें, अस पैह्ले भजन भुजन बोले ना। अच्छा। हां। शूटिंगां करदे भजनें बास्तै, ओह्दे बास्तै खरीदे। हां। वैसे एह् ग्राईं जेह्ड़ा अस दिक्खने आं, सांस्कृतिक जेह्ड़ी धरोहर ऐ साढ़ी, अज्जकल लोक छड्डदे जा करदे, शैह्रीकरण आवा करदा, जीनां पैंटां ग्राएं च बी पांदे। हां। तुसें अपने पहनावे गी पहनाए दा, उसी पा दे ओ अजें बी, कैसा लगदा कि अपना पाना चाहिदा? बहुत अच्छा लगदा असें, अपना ग्रां ऐ, प्हाड़ी एरिया, मतलब अच्छा लाना खाना सब कुछ बहुत अच्छा लगदा ऐ असें। उ'आं कदें चक्की बी पीह्ती? इत्थै प्हाड़ें च आखदे चक्की बी पीह्ने पौंदी। हां, चक्की नहीं पीह्ती दी, पर इ'यां बोलदे न। चरखे? चरखे बी नहीं, असें नहीं बनाए। हून थुआढ़े टाइम च मतलब बधिया, पर पराने बजुर्गें गी बड़ा बजुर्ग सब कुछ करदे हे, हां। बिल्कुल, एह् सच्च गला करदे न दोस्तो कि होर बी बड़े सारे कलाकार न इत्थै बैठे दे। कुछ इक टोली इद्धर बी बैठी दी ऐ, उ'नें बी ढोलकी लेदी ऐ, उं'दे बी गीत संगीत थुआढ़े तगर पजाने। और कुछ बच्चियां इद्धर बी हैन, कुछ गाने आह्लियां। इ'नें बच्चियें, तुसें नच्चना जां गाना ऐ? केह्ड़ा गाना गाना ऐ? ना रुल्ल बाबा जी। ना रुल्ल माहिये बाबा जी। बाबा जी। अज्ज बाबा जी दे पर इ'नें गीत इक त्यार कीता, ओह् बी सुनी लैंदे उं'दे कोला। बोलो जी। ना रुल्लो बाबा जी, मैं रुल गई आं, थुआढ़ा दरबार भुल गई आं। ना रुल्ल बाबा जी, मैं रुल गई आं, थुआढ़ा दरबार भुल गई आं। मैं रुल गई आं, मैं भुल गई आं, थुआढ़ा दरबार भुल गई आं। लै चाबियां तू खोल जंदरे, पता निं मेरे बाबा जी तुस केह्ड़े मंदर। मैं लै मां चाबियां तू खोल जंदरे, पता निं मेरे बाबा जी ना रोल बाबा जी, मैं रुल गई आं, तेरा दरबार मैं भुल्ल गई आं। सचमुच जेह्ड़ा पैदल चलियै इत्थै उप्पर औने पौंदा, उसलै भुल्ली जान होंदा भाई। पर अज्ज अस इत्थूं दे लोकें दे बिच जज्बा दिक्खा करने आं, इं'दे बिच ओह् बाबा जी कन्नै प्रेम जेह्ड़ा ऐ, ओह् लब्भा करदा ऐ। साढ़े बांकू होर बी हैन चनैनी आह्ले, एह् बी बड़ा कुछ गुनगुनांदे न। बांकू जी, केह्ड़ा कोई बाबा दे दरबार पर तुस गीत सनागे? बिल्कुल, कोई दो लाइनां थुहानू में सनागा। जी। बोल शंकर भगवान की। एह् छड्डी ओड़ो, जय। इक मिंट। देव महादेव शिव भोले भंडारी, हम हैं तेरे बालक ये दुनिया तुम्हारी। देव महादेव शिव भोले भंडारी, हम हैं तेरे बालक ये दुनिया तुम्हारी। क्या बताऊं भोले दुनिया में क्या क्या हो रहा है, धोखेबाज करे ऐश और शरीफ रो रहा है। तू तो जानता ही होगा फिर क्यों सो रहा, इन्हें बड़ा समझाऊं ये जानते नहीं। तेरा गुस्सा है गरम अभी मानते नहीं, तेरी माया तू ही जाने हम जानते नहीं। हम जिस भूमि में खड़े हैं, इस पर्वत पे सामने ही भगवान शंकर की शादी हुई थी मानतलाई में। और कहते हैं कि भगवान कार्तिकेय जी, जो बाबा जुग जी हैं, ये उन्हीं का रूप है, कार्तिक स्वामी जी का, वो जो भोले बाबा के बड़े पुत्र हैं। ऐसे वो नीचे साउथ इंडिया के लास्ट कॉर्नर वाली साइड उनको लोग पूजते हैं, लेकिन उनका यही एक स्थान है यहाँ। युगधार मेला बड़ा अस दिक्खा करने आं भई लोकें दी आस्था दा प्रतीक ऐ। प्रशासन दी तरफा दा तहसीलदार चनैनी साढ़े कन्नै न। सर, थुआढ़ा स्वागत ऐ। मेला ऑर्गेनाइज करना प्रशासन वास्तै इक बड़ी बड्डी जिम्मेवारी, और मेला दूर दराज च होऐ और प्हाड़ी दे टाप शिखर पर होऐ, इत्थै सारी प्रशासनिक सुविधां पजाना बड़ा मुश्कल होंदा। केह् केह् प्रबंध करने पे, कि'यां कि'यां लोकें गी तुस इत्थै सुविधा प्रोवाइड कीती? सारें गी पैह्लें ते बड़ा बड़ा मेरा नमस्कार, और बाबा युगधार मेला दे उप्पर सारें गी बड़ी बड़ी शुभकामनाएं। जि'यां कि तुसें सनाया कि काफ़ी दूर दराज एरिया ऐ साढ़ा युगधार, और लोकें दी आस्था बड़ी जुड़ी दी ऐ, ते लोकां दी आस्था दी मद्देनज़र रखदे होई सानूं प्रशासन दी ओह् लेई सुविधाएं देनी पौंदियां न, क्योंकि लोक साढ़े अपने न और बड़ी आस्था रखदे न युगधार बिच। और सत्त अट्ठ ग्रांऽ दे लोक न, उं'दे कुल देवता न। जी। ते साढ़ी इक मेला कमेटी होंदी ऐ, उं'दे कन्नै मीटिंग होंदी ऐ पैह्लें, मेले कोलूं कोई इक म्हीना पैह्लें। ते ओह् अपनी प्रॉब्लम्स दसदे न जां इशूज़ दसदे न जेह्ड़े इन्ने टॉप उप्पर उ'नेंगी फेस करने पवा दे न। ते प्रशासन दी साइडां पानी दी व्यवस्था, लॉ एंड ऑर्डर दी व्यवस्था, और जेह्ड़े होर छोटे मोटे मसले रौंह्दे, कोई बिजली दा कनैक्शन रौंह्दा, कोई लंगर कि'यां प्रोवाइड करना, कोई सुविधाएं कि'यां देनियां होर, ते उ'आं प्रशासन दी मेला कमेटी कन्नै मीटिंग होंदी ते अस बी पूरी कोशिश करने होन्ने आं। इक चीज अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं जे जम्मू शैह्र जेह्ड़ा आखदे मंदरें दा शैह्र ऐ, अगर चनैनी गी आखेआ जा ते एह् देवतें दी भूमि ऐ, देव भूमि ऐ। चमुखै दिक्खना जित्थै बाबा भोले स्वयं इक, मतलब, बैठे दे न, त्रिशूल रूप च बी, और विवाह ते प्रणय सूत्र च बी इत्थै बंदे। और चमुखै हर शिखर दे उप्पर कोई ना कोई देव स्थान ऐ। देहरा टाप होई गेआ, एह् होई गेआ, शिव गली होई, जां थुआढ़े जिन्ने बी लागै बागै, इस भूमि च तुस इसलै अफसर बी ओ ते मेरे ख्याल च रौह्ने आह्ले बी इस इलाके दे ओ। कैसा मसूस होंदा भई मिगी अज्ज अपने गै उस प्रशासन दे बिच बेहियै कम्म करने पवा दा? नेईं, बड़ी अच्छी गल्ल कीती तुसें। जदूं दे में चनैनी च आए दा, अस दिक्खने होन्ने आं कि पूरी जि'यां यात्रा होंदी ना, इक साढ़े कोल गौरी कुंड, मानतलाई, सुद्ध महादेव, हरिद्वार, बेनी संग ते मंदर दुसाला, ऐसी ऐसियां जगह न साढ़े कोल जेह्ड़ी रिलीजियस टूरिज्म दी बड़ा ज़्यादा प्रोत्साहन दिंदियां न ते बड़ा दिल खुश होंदा ऐसी जगह पर कम्म करियै और लोकें दे बिच, अपने लोकें दे बिच कम्म करियै। और ज़्यादा तो ज़्यादा कोशिश रैंह्दी ऐ कि लोकें लेई कम्म करचै और लोकें दी आस्था बड़ी ऐ। इक चीज में थुआढ़े कोला होर पुच्छना चांह्दा, प्रशासन दा बी फर्ज बनदा ऐ कि अपने जेह्ड़े पिलग्रिम टूरिस्ट प्लेसेस न, उ'नेंगी लोकें तगर पजाना चाहिदा, पर चैनल प्रयास करदा ऐ। अस इक बारी इत्थै गे आं, बंदड़ मेला लगदा जित्थै नैना देवी आखेआ जंदा, हून बी मेरे ख्याल च मेला होना ऐ। जी, जी। लोकें गी निं पता भई माता दा दूआ नैन साढ़े इस क्षेत्र च पेदा ऐ और उत्थै मंदर बी ऐ। पर जेह्ड़ा इक नैना देवी मंदर ऐ, हिमाचल आह्ले उत्थै बिल्कुल प्रसिद्धि लोकें गी प्राप्त कीती दी ऐ, उत्थै लोकें गी सददे न और लोक जंदे न यात्रा दे थ्रू। इस जेह्ड़ी ओह् स्थान ऐ नैना देवी दा दूआ नैन जेह्ड़ा माता दा इत्थै डिग्गे दा साढ़े क्षेत्र च, ओह्दे बास्तै बी कोई सोच रक्खी दी प्रशासन ने कि उसी बी रस्ता दित्ता जाए? ओह् जेह्ड़ा मेला ऐ ना साढ़ा, अगले हफ्ते, अगले म्हीने मेला होंदा ओह्। उत्थै बी काफी, जि'यां हून दिक्खो, साढ़ा इत्थै बी बड़ा झमगड़ कट्ठा होआ दा। अज्ज तुस दिक्खो, 10,000 कोलू ज्यादा लोक न। ते इ'यां इ'यां अवेयरनेस जा दी हून, जि'यां सोशल मीडिया दा तुं'दे चैनल दे थ्रू लोकें बिच अवेयरनेस जा दी कि कुत्थै कुत्थै सानूं जाना ऐ, कुत्थै कुत्थै सानूं दूर दराज जाने दी जरूरत निं ऐ। साढ़े अपनी धरती पर गै बड़े ऐसे देव स्थान न जित्थै अस जाचै, अपनी मनोकामना मंगचै ते ओह् पूरियां बी होंदियां। ते नैना देवी बास्तै बी साढ़ा पूरा जोर रौह्ग कि इसी रिलीजियस टूरिज्म मैप उप्पर आनगे, तुं'दे चैनल दे माध्यम कन्नै बी, होर इ'यां बी लोकल पापुलेशन बिच इसी होर ज्यादा प्रोत्साहन देगे ताकि लोक बड़ी चढ़ियै हिस्सा लैन उत्थै बी। बिल्कुल दर्शको, सच्च गला करदे न, साढ़ा प्रयास रेहा, असें कोई जगह नहीं छड्डी जेह्ड़ी थुआढ़े तक नेईं पजाई। और अज्ज एह् दूर दराज दा क्षेत्र हा, लत्तां भामें साढ़ियां जवाब देआ करदियां, फिर बी बाबा दी शक्ति ही जेह्ड़ी सानूं इत्थै लेई आई। और कोशिश करने आं कि हर कड़ी दर कड़ी इस क्षेत्र दे सारे तीर्थ स्थल असें थुआढ़े तगर पजाने दा प्रयास कीता ऐ। बाबा युगधार दे दर्शन बी कीते और प्रशासन दी तरफा दा अश्योरेंस बी मिला दा करदा ऐ। ते शायद हून अग्गें कोई सड़क संपर्क बी कोई ऐ, त्यारी कोई चला करदी इस इलाके, नेईं तां ढक्क चढ़ना बड़ा मुश्कल ऐ। नेईं, में थोह्ड़ा जेहा इक चीज रक्खना चाह्न्नां कि कुछ जेह्ड़े साढ़े रिलीजियस प्लेसेस न ना, सड़क थोह्ड़ी दूर गै र'वै ते ओह्दी सैंक्टिटी मेंटेन रौंह्दी ऐ। और अज्ज जि'यां अस बी आवा दे हे ट्रैक करियै, बेशक 3.5-4 घैंटे लग्गे इत्थै पुज्जने गी, लेकिन सच में इक चीज सानूं फील होई कि बाबा युग दी इक एनर्जी ही जेह्ड़ी सानूं अपनी ओर खिच्चा दी ही। ते में ओल्लै बी इं'दे कन्नै डिस्कस करा हा अपने आह्लें कन्नै कि जेह्ड़ी अस सर्वे कराने आं, थोह्ड़ी सड़क दूर गै र'वै ते लोक साढ़े आस्था कन्नै पैदल चलियै इत्थै पुज्जने लायक बनन, तां ओह् ज़्यादा अच्छा रौह्ग। बिल्कुल सच्च गला करदे न दर्शको, हून लोकें दा बी उत्साह दिक्खने आं जेह्ड़े दूर दराज दा टुरियै, जि'यां आखै सत्त ग्राएं दे कुलदेवता बी हैन बाबा युगधार, ते उं'दे लोकें दे बी अस मना दियां गल्लां थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। ठीक ऐ सर। दर्शको, मेले दे बिच मते सारे माह्नू जेह्ड़े न चली आवा करदे न और किश नारां बी आइयां मेले च। खास करियै दिक्खेआ ते नारें दा केह् होंदा भई, सजावट वास्तै कोई चीजां खरीदनियां, श्रृंगार दा समान खरीदना। अज्ज तुस मेले च आए ओ, बड़ी दूर चली आए ओ, हां जी। कैसा लग्गा दा, कैसा मसूस होआ करदा? बड़ा स्हेई, मतलब स्हेई लग्गा दा इत्थै। पैह्लें अस सोचा दे हे, पता निं ठंड बी, मतलब गर्मी होनी ज़्यादा। इत्थै ते इन्ना मज़ा आवा दा भाई, ठंड, ठंड। हून ते असेंगी ठंड लग्गा दी, केह् पता बरखा बी I सकदी। पर खरीदेआ बी ऐ। कुछ लोक आखदे भाई, जिसलै एह् बजार होंदे न, एह्दे बिच चूड़ियां, बंगां, कुछ ऐसे सुर्खी बिंदी बी लैंदे न। हां, हां, लैन्ने आं, पर अजें थोह्ड़े हून गै आए अस, मतलब। अजें ढिड्ड मतलब करा दे पूरा, खाने आह्ली साइड ध्यान ऐ। हां, हां। इक चीज ऐ, ऐसे मेले मसादे मते सारे होंदे न, खास करियै तीर्थ स्थानें पर, और होंदे न ज़्यादा दूर दराज पर, जित्थै पैदल जाना पौंदा। हां जी। लत्तें दा केह् हाल रेहा जिसलै इत्थै पुज्जे तुस? नेईं, नेईं, असें किश निं होआ ऐ। तुसें गी ते आदत ऐ अस चलदे रौंह्दे ना, तुसें होआ होना। हुट्टन भई असें निं होआ, फ्ही अस चलदे रौंह्दे, फ्ही अस हैन गै ग्राईं आदमी, मतलब ग्रां च रौह्ने आह्ले न। ग्रां च रौह्ने आह्ले मजबूत लोक होंदे न, शैह्रू फोकड़े होंदे न। इ'यै गल्ल आखना। नेईं, नेईं। मतलब शैह्रें दे केह् होंदा ना, तुस चलदे घट्ट न, अस चलदे ज़्यादा न। इक चीज ऐ, ग्राईं जेह्ड़े ना, गीत बड़े सोह्ने गांदे न। कोई गीत औंदा तुहानू? अगर कोई बोल इक में थुआढ़े कोला सुनां, कोई प्हाड़ी गीत। नेईं, आंदा ते ऐ, पर याद निं करे दा। कुड़ियां बोली सकदी? बोलो। केह् नांऽ केह् तेरा? सोनाली। सोनाली। केह् करनी, पढ़नी होनी? केह्ड़ी क्लास च? 12th। 12th च। ते पढ़ी लिखियै केह् बनना? डॉक्टर बनना जां मास्टर? डॉक्टर नहीं बनना है, मैंने पहले पार्लर का कोर्स करना है। पैह्ले पार्लर। तेरा केह् नांऽ कुड़ी? कीर्ति शर्मा। कीर्ति। तू केह्ड़ी क्लासै च पढ़नी? 11th। 11th च। डोगरी बोली लैनी शैल करी? इक दो औंदा? औंदा ना? 59 किन्ने होंदे न? 59, 69। शाबाश। 10 बधाइयै गै दस्सने, 69 होंदे न। 59। 59। 59। एह् अज्जकल दी कुड़ियें दा इ'यै ऐ भई डोगरी घट्ट बोलदी ना घरा दे बिच, तां ऐसा होआ करदा। पर साढ़ा प्रयास होंदा, अस कोशश करने आं मेले बिच आई दियां जां कुतै बी होन ते उं'दे कुड़ियें कोला अस डोगरी जरूर पुच्छने आं। पर इ'नें गीत आखेआ, गीत शायद शर्मा करदी। कोई अगर गीत आखो, नेईं गाना है ना, जां औंदा कोई? चेता करो। रोकी लै भाई 2 मिंट। सोह्निये, शिकवे की करिए, अगला के टैंशन नू, दुनिया दी सैर करिए। अज्ज दुनिया दी सैर, तुस प्हाड़ें दी सैर करा करदे, पर इक ही सैर साढ़े वास्तै बोलना चाहिदा, प्हाड़ें दी सैर करचै। बिल्कुल दर्शको, प्हाड़ें दी सैर अस बी करा, पर साढ़ियां लत्तां जेह्ड़ियां जवाब देआ दियां। पर एह् लोक न, आदी न, एह् ज्यादा चलदे न। और प्हाड़ी, जि'यां में पैह्लें बी आखां, मजबूत न। और इं'दी मजबूती असें दिक्खी लेई भई एह् दौड़दे आए न ते अस घोड़े पर बी आवा दे, पर सानूं हुट्टन होआ करदा। हून मेले दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तक पजाने दा प्रयास करने आं। दर्शको, अस दिक्खा करने आं कि टाप दे उप्पर मते सारे लोक जेह्ड़े न, अपना टैंट लेइयै आए दे न। और टैंट दे कन्नै इक बड़ी बड्डी चीज दिक्खने आह्ली ऐ कि धार दे उप्पर साढ़ा झंडा जेह्ड़ा तिरंगा, ओह् झुल्ला करदा ऐ। और इं'दे कन्नै गल्ल कत्थ बी करने आं। साढ़े इक सरपंच साहब न। सरपंच साहब, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? छज्जू राम। छज्जू राम जी, केह्ड़ी पंचायत ऐ थुआढ़ी? साढ़ी पंचायत कलौसर। कलौसर दे। कलौसर। एह् जेह्ड़ा थाह्र ऐ, आखदे भाई सत्त पंचायतें दे कुल देवता न। हां, कुल देवता। किस रूप च तुस इस देवता गी पूजदे ओ? अस पूजने जी, जि'यां हून पूजदे, इ'यां पूजदे। नाग रूप च न देवता? नाग रूप च। ते किश लोक आखदे न भई शिव जी दे बड्डे पुत्तर जेह्ड़े न, ओही ऐ जुग देवता। उ'ऐ जुग देवता। जी। हां। किन्नी आस्था लोकें दी इत्थूं दा, कोई मन्नत करो ते पूरी करदे न? हां, होई जंदी, की निं होंदी? केह्ड़ी सुक्खन होंदी, कोई डंगर बच्छे दी जां कोई कैह्दी करदे ज्यादा? भिड्डुए दी, भिड्डू शिड्डुए दी। भिड्डुए दी करदे। पर सुक्खन होऐ, कुसै दा जागत भर्थी होई जा जां कुसै दा जागत दा ब्याह् होऐ? ओह् बी चढ़ाई सकदा आदमी। ओह् बी चढ़ाई सकदा। बिल्कुल, साढ़े कन्नै इत्थूं दे पटवारी होर न। पटवारी साहब, केह् नांऽ ऐ पैह्ले तो अपनी पहचान? हां, मेरा नांऽ शिवलाल शर्मा ऐ। तो में इसलै, मेरी ड्यूटी जेह्ड़ी ऐ सुद्धमहादेव ऐ, एडिशन चार्ज मेरा इत्थें घाड़ियां ऐ। बिल्कुल। और में एह् मेले, मेरी पैह्लें बी में बड़े तिन्न चार बारी इत्थें आया और बड़ा अच्छा लगदा ऐ। और लोक जेह्ड़े बड़ी आस्था कन्नै आंदे न और बाबा जुग जेह्के न, उं'दी जेह्ड़ी अपनियां मनोकामना जेह्ड़ी बाबा जुग जेह्ड़े पूरी करदे न। पूरी करदे। इक चीज अस होर दिक्खा करने आं भई, छोटे बच्चे कोला लेइयै बजुर्ग तक्कर इत्थै दिक्खेआ औना ही, साढ़े अस नौजवान न अपने, साढ़े गोड्डे जवाब देइयै उप्पर औंदे तक्कर, पर लोकें दी आस्था ऐ, लोक फिर बी आवा करदे न। इं'दे च लोकें च क्या एह् आस्था खिच्ची लेआंदी ऐ ते जां इ'नेंगी चलने दा वैसे बी एह् अनुभव ऐ? नेईं, एह् इं'दी जेह्ड़ी ऐ सभनीं बड्डी गल्ल ऐ कि जेह्की बाबा दी आस्था जेह्ड़ी ऐ ओह् बड़ी ऐ और सारें दा जेह्ड़ा बाबा दा मनोकामना बाबा पूरी करदे न और ओह्दे करी जेह्ड़ी ऐ लोकें दी सारे इत्थें आंदे न लोक दर्शन। इक चीज अस होर दिक्खा ने आं, जि'यां आस्सै पास्सै सामनै अस दिक्खा ने बड्डे बड्डे पठार न, उत्थै लोक टूरिस्ट मते जंदे न, उं'दे बास्तै जगह बी बनी दियां, जि'यां गंडोले लग्गे दे न, पर इस पठार दे उप्पर बी खु'ल्ले पठार न, ग्राउंडां बी हैन, ऐसा अजें तगर कुछ होएआ निं। क्या लोकें दी इत्थूं मंग उठदी ऐ कि इत्थै गंडोला जां कुछ ऐसी होनी चाहिदी सुविधा? हां, बिल्कुल, बिल्कुल। इत्थै अगर रोड दा होना बी जरूरी ऐ, लेकिन दिक्खो, जित्थै बी जेह्ड़े पैदल साढ़े स्थल न, जि'यां वैष्णो देवी ऐ जां जि'यां होर बी साढ़े जित्थै पैदल यात्रा जित्थै, तो उत्थै दा केह् ऐ कि लगभग रोड कोई थल्लै रोड पुज्जी जा, जि'यां साढ़ा, असें जिसलै रोड कशा उप्पर चलना होऐ तां 3, 3.5 घैंटे साढ़ा सफर लगदा ऐ। तो गल्ल एह् ऐ कि अगर कोई अद्धा किलोमीटर थल्लै एह्दे रोड पुज्जी जा, ते इक बड़ी लोकें दा होर ज्यादा जेह्के लोकें दा आना, जेह्ड़े बजुर्ग बचैरा लोक जेह्के, उं'दे आस्तै सुविधा बनी जंदी ऐ। और जित्थै तक गंडोले दी गल्ल कीती तुसें, अगर ओह् लग्गी जा, तां ओह् बड़ा बेह्तर ऐ, क्योंकि जित्थै इत्थुआं दा अगर साढ़ा जुगधार दा अगर गंडोला थल्लै दा इत्थै आई जा, इत्थुआं साढ़ा पठारा ऐ, साढ़ा मराड़ा माता ऐ, तो इक बड़ा ओह्दे कन्नै गंडोले दे जरिए साढ़े बजुर्ग जेह्ड़े सारे ओह् इक दिन च ओह् साढ़े दर्शन जेह्ड़े करी सकदे। बिल्कुल सच्च गला करदे न दर्शको कि साढ़ा खास करियै पिलग्रिम टूरिस्ट दी गल्ल कीती जा ते चनैनी तसील दे बिच मते सारे अस दिक्खा करने आं कि ऐसे तीर्थ स्थल न जि'नेंगी अगर इक सर्किट कन्नै जोड़ेआ जा, गंडोले दी तरह, इ'नें सारें गी आपूं बिच्चें जोड़ेआ जा ते बड़ा अच्छा इक पिकनिक स्पाट बी बनदा, पिलग्रिम टूरिस्ट बी ऐ और लोकें दी मनोकामना बी जेह्ड़ियां ओह् पूरियां होन। लोक अपने कुल देवतें गी, अपने देवतें गी पूजने गी औन, जिसलै मन करै उसलै आई सकदे न। इ'यां ते मेले पर औंदे न, ते उसलै फिर हर टाइम जेह्ड़े लोकें दी इत्थै यात्रा चली सकदी ऐ। ते हून मेले दी होर टोह् लैने आं, होर किश लभदा ओह् बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। दर्शको, मेला प्रबंधन जेह्ड़ा दिक्खा करदे न, खास करियै इत्थूं दे पंचायत दे लोक, एह् सरपंच न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं। इं'दे सैह्योगी बी, साथी बी हैन सारे। भाई जी, केह् नांऽ ऐ थुआढ़ा? सर, मेरा नांऽ बलदेव सिंह ऐ। बलदेव जी, मेले दा सारा प्रबंधन तुस दिक्खा करदे ओ, थुआढ़ी सारी टीम दिक्खा करदी ऐ। सर, बड़ा बड़ा शुक्रिया प्रवीण जी थुआढ़ा। जी। ते एह् बाबा ने तुसेंगी बुलाया इद्धर ते में बड़ा खुश होएआ। नांऽ ते बड़ा सुने दा जनाब दा। तो मेरी जेह्ड़ी बाबे दी कृपा कन्नै जेह्ड़ी टीम ऐ, बड़ा अच्छा इक हर साल लोक जेह्ड़ा ऐ भंडारे करदे हे, म्हीने दा बसाखी गी शुरू होंदे, लेकिन इक तरीकाकार जेह्ड़ा था कि इस एरिये गी इक प्रमोट कीता जा, अग्गें बधाया जा। उस 2012 दे बिच इक 31 मई दा दिन चुनेआ, तां कि इक नशा मुक्ति, जि'यां आखदे एंटी तमाकू डे होंदा, ओह् इक दिन चुनेआ, जेह्दे बिच उसलै एमएलए कृष्ण चंद्र भगत जी हुंदे शुरुआत करवाई उ'नें। तो अज्ज बी आए दे ओह् साढ़े बिच। तो ओह्दे बाद जेह्ड़ा साढ़ा आस्ते आस्ते चलदे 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 थोह्ड़ा बहुता बाबे दी मैह्र होंदी होंदी, जेह्ड़ी पराने बजुर्ग कोला सुने दा कि इन्नी बड्डी मैह्र इ'नें देवी देवतें दी ऐ साढ़े उप्पर, कृपा ऐ। तो ओह् चीज़ जेह्ड़ी लुप्त होआ करदी, ओह् असें इक शुरुआत कीती कि साढ़ा डोगरी कल्चर, आस्सै पास्सै लोकें दा मलाप, जि'यां लोक मेला आखदे कि लोक बिछड़े दे होंदे, नाता रिश्ता नेईं जाई सकदा, लेकिन इस मेले च आइयै मिलदे न। बिल्कुल। तो ओह् इक मलाप दा इक तरीका शुरू होएआ। तो अज्ज बाबे दी मैह्र कन्नै, कृपा कन्नै साढ़े कोल रौह्ने दा बी बंदोबस्त ऐ। ट्रस्ट दी तरफ दा बड़ा जेह्ड़ा ऐ, अस लोक कंबल कुंबल जां जो बी सिक्योरिटी बगैरा जो बी आंदे न, ते अस पूरा अरेंजमेंट कीते दा होंदा ऐ। लेकिन सरकार दी तरफ दा इक कमजोरी इक ऐ कि साढ़े कोल लाइट दा प्रबंध नेईं। ते अस चाह्न्ने आं कि लाइट जल्दी कोला जल्दी देन। और साढ़ा मंदर दा निर्माण होआ करदा, नेहा मंदर नमां जेह्ड़ा बना करदा ऐ, ओह् पत्थर दे बिच होना ऐ, हजारां साल उसदी मनेआद होनी ऐ। इक ते असेंगी डीजल बचग साढ़ा, ओह् हैल्प होई जाग बिजली पुज्जने कारण। दूआ नंबर, में एह् बी आखना चाह्न्नां, सारे अपने जम्मू दे चाहे कोई बी साढ़े जेह्ड़े अपने सनातनी न, जो बी हैन, कि जि'यां इक राम मंदर दे बिच लोकें योगदान दित्ता, ते एह् बी लोकें दा कुल देवता दे रूप बिच न। ते में चाह्न्नां कि सारे लोक, ट्रस्ट दा साढ़ा जेह्ड़ा अकाउंट बी असें कीते दा ऐ शेयर, ते ओह् सारे लोक थोह्ड़ा थोह्ड़ा अगर योगदान करन, अगर 10-10 रपेऽ गै अगर ओह् पान, नेईं ते तां बी साढ़ा मंदर जेह्ड़ा ऐ जल्दी त्यार होई सकदा ऐ। बिल्कुल सच्च गला करदे न दर्शको कि इं'दा जेह्ड़ा प्रयास ऐ, सनातन दे बिच इक आस्था जुड़दी ऐ और आस्था साढ़ी इस चनैनी क्षेत्र दी अगर दिक्खेआ जा, जि'यां सुद्ध महादेव भगवान भोलेनाथ दे नांऽ कन्नै जुड़ी दी ऐ, माता गौरा कन्नै जुड़ी दी ऐ और युगधार, जि'यां इं'दे लोकें कोला पता लग्गा, दंत कथाएं कोला लग्गा, शिव जी दे गै बड्डे पुत्तर कार्तिकेय दे स्वरूप दे बिच युगधार बाबा युग बाबा बैठे दे न। ते अगर तुस बी चांह्दे ओ कि अपना कोई योगदान उं'दे मंदर दे बिच, निर्माण दे बिच पाना चांह्दे ओ, ते जि'यां एह् आखा करदे न, इं'दे ट्रस्टी कन्नै इं'दे बैंक खाते जेह्ड़े न, ते थुआढ़े तगर पजाङ। अगर होई सकै ते तुस बी अपने कोला योगदान पाई सकेओ। ते हून अस बाबा युगधार कोला आशीर्वाद थुआढ़े तगर बी पजाने दा प्रयास करना। शहीदें च औंदा ग्रां दे जोआनें दा नांऽ। सुरगै शा सोह्ना लोको साढ़ा ग्रां, सुरगै शा सोह्ना। दोस्तो, इ'नें धारें ते जाड़ें दा नज़ारा दिक्खियै मन ते निं करदा कि अस इत्थूं दा रुखसत होचै, पर समें इत्थै मजबूर। अज्ज दी कड़ी, अज्ज दा अंक इत्थै गै संपन्न करने दी अस थुआढ़े कोला आज्ञा चाह्न्ने आं। हां, अगले अंक च कुसै होर नग्गर, ग्रां, शैह्र जां खास करियै लेई धार दा मनोरंजक जां मनोमोहक दृश्य थुआढ़े तगर पजाने दा वादा करने आं। देओ असें इजाजत। जय जम्मू, जय डुग्गर, जय भारत। चलो जी। डोगरे न देसै दी सज्जी बांह्। मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, तोड़ियै सुहागे दा समां। ठंडियां मिट्ठियां हवावां झुल्लियां, अम्बे ते बौह्ने दी छां। देवी दे दुआले होन चौंकियां, तोड़ियै सुहागे दा समां। इन्ने सिद्धे सादे लोकें कन्नै बेहियै गल्ल कत्थ करने दा अपना मजा। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। तुस आओ साढ़े गां, कदें आओ साढ़े गां। तुस आओ।